जय जोहार संगवारी हो। तो आज मैं बहुत दिन बाद फिर से पूनम और फेंकू के चैनल से, मतलब महेंद्र कॉमेडी टीवी चैनल के नाम है, वहाँ से एक लॉन्ग वीडियो लेके आया हूँ। वीडियो की शीर्षक है फैशन वाली भौजी के धान लुआई। तो एकर से ही पता चलत हे कि कॉमेडी है। तो चलो वीडियो शुरू करथन। अगर वीडियो पसंद आए तो वीडियो ला लाइक करना। मैं वीडियो के ओरिजिनल लिंक डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ और चैनल के नाम भी डिस्क्रिप्शन में डाल दूँ। चैनल के नाम है महेंद्र कॉमेडी टीवी। तो चलो वीडियो शुरू करथन। बड़ परेशान हों रे भाई, मैं का बताऊं। महेंद्र comedy TV. खाए के टेंशन है, न पिए के टेंशन है। साले जब देखबे तब हांका पार दे, हांका पार दे करत रहिथे। पहिली के जमाना बढ़िया रहिस हे। साले कोनो डहर जाके लुका जात रहे। परेशानी के ज्यादा वजह मोबाइल है। कहाँ है कोटवार, कहाँ है? अब तो देखबे तो मोबाइल में कोई फोन लगा, कहाँ है कोटवार? जा हांका पार दे, एती जा, ओती जा। बड़ परेशान हों रे भाई, मैं का बताऊं। हांका मारेला। ए कोटवारनी, भात बासी रांध देबे, अउ बोरे बासी धर के ना खेत डहर आबे, ठीक है? हाँ, का के? ए भात बासी रांध देबे, अउ बोरे बासी धर के खेत डहर आबे। अउ तैं कहाँ जात हस? वो मैं हांका पार के आत हूँ गली में। बस, तो इच काम है, खेत खार ला तो देखना है ही नहीं है, पूरा धान मन सुखात जात हवे। अरे तो कोटवार का चल ना जी, जाबो लुए जाबो, ऐसे बोल के। अरे तो कोटवार बने हो तो हांका ल तो पारहूँ। ड्यूटी है, निभाए ल पड़ही। छोड़ दो काम है, बता तो। अउ बनिहार खोजेस कि नहीं खोजे हस? एक दू झन मिले रहिस हे, ज्यादा नहीं मिले रहिस हे मोला। तभी कैसे करूँ मैं, अकेला जाऊँ? ले ना जा भाई, मैं तो आ गया हांका पार के, कतेक मिनट के ही, कोनो आजकल सुने घलोक नहीं है, कोटवार का पारत ना का पारत, इसे हाँ, तो मत जाता, चल जाबो दोनों कोई खेत। अरे, सरपंच ह बोलबे करही, जना मना कमाई खवात ऐसे करत रही। ले, लड़ाई झगड़ा चालू हो गया। धर के आबे, अउ मैं हांका पार के आत हूँ, ठीक है? अउ ते बनिहार की ना, तो वही डहरे ये फैशन वाली भौजी। मैं ना खेत डहर आहूँ, ठीक है? मजा आवे नहीं। धान लुआई। मत जा तो ओती बच्चा, दोनों कोई जाबो खेत। ए, ले ना हो, तब वो काम है। बिना माइक के कैसन गूंजत हे आवाज है? तो 5-10 मिनट के काम है वो। मैं जाबे नहीं करो, मुँह नहीं जाऊँ, अकेला मोर डर लगथे। खाऊ खा दे। अपन खेत के पैरा भी काकरो अपने छे ना, कोई जबरदस्ती है? देख ले। ये हाका पारत हे कि धमकी देथे? सरपंच के ऑर्डर है, मार खा हो। हाँ, सही बात है। हाँ। दे दो झापड़ हिला। अपन खेत के पैरा ला झन जलाहा हो, उही पैरा ला कांजी हाउस म लाके दे दहा। ये भी बात सही है, बेचारा हाका पारत हे। ए, कोटवार, का दादागिरी चलत भाई तुहर? वाह, का दादागिरी कहत हन गा हम ह गा? काला मारबे दूधी डंडा ते ह? यार, तुम्हरे असन मन ला मारबो जी। सही बात है। काबर मारबे? बड़ा सरपंच के होता है, दोनों कोई मिल के पूरा दादागिरी करे है गाँव में, हैं? हाँ, हमला जैसे सरपंच के है हवा, हैं? दूधी डंडा मारे के, ये हाकल पार के आबे इसी की के धाम हाँ, पेल देबो। हमर का गलती है? अच्छा, वो कुछु कही ते करत जाबे, जैसने बाजा बजाही तैसने तहूँ बजाबे, है नी? भाई, हमर काम है वो जी, है। अबे हम का कर सकत? वाह दे, अच्छा धमकी। हाका पारे की सरपंच, उसने सही बात है। पारबो जी, है। बाबू, जैसने कहा तैसने करत है, सब पिए खाए करत ना, तेकर से हे हरे हो, समझ गे? एम कहाँ पिए खाए वाला बात हो, तैं पिए लेबे, त हम तोरो मेर पी लेबो जी। वाह। हमला डंडा मारबे, तो हमन पिए बर देबो। वाह रे आदमी। ए ना भाई, तैं ह का रे एकदम फ्लो बढ़त कुछ तो पते छोबे। अपन पैरा जला देबे जी, हमला का करना है? तैं बस एक ठो पौवा ल पिला देबे निपोर त। करबेच करबो जी, हम अपन खेत में लगाए धान ला। तेमे कोतवाल के का गलती, बेचारा हाका मार के मारही। तो जी, उही पैरा ला कांजी हाउस में ला के दे देबे, त तोरेच गाय गरवा खाही ना जी, हैं? अच्छा, अब पैसा ल तुमन धरत जाओ। ओहो। एमा का पैसा मिलत हमला जी? देख ले। हाकल पारना है, बढ़िया गोठ ला गोठिया झन तेला तू मन। फोकट के नहीं करत बाबू, सब होशियारीगिरी है तो, समझ जाना मना 10,000, 20,000 मिलत, तैसे गोठ ला गोठिया देथव भाई तू। हाँ। फालतू फालतू हाका उकल पारना बंद कर। आवा तो ले जी। ले, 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 जा, जा, अपन काम ला कर। अरे सुन लो, सुन लो। तोरा ले जी, धान लुए बर आथे। सही में इसने हाका पारेल किहिस का? इसने हाका पारेल किहिस, फोन लगा का सरपंच है ता। के दरी आज दूधी डंडा मारे है। हाँ, तब के ही ते लगा थे रे भाई, अब हम हाँ जी। सुन, हार्वेस्टर में नहीं लुआ भाई, ऐसने हंसिया में लुआहूँ, सुन ना। आगे तो कोतवार है। दे दे यार, तो भाई, एक दोनों कोतवार। पौवा के लालच में काम कर रही है। खुद हाकल पार के बनिहार खोजल जात रहा मैं, तो अरे चल, एक आध झन मिल जीता। लू देबे भाई, चल यार, चल, समाज में मोर खेत ह पूरा बाचे है गऊ गा, पूरा चिक्कन बाचे है, रनाथ धान वान है गऊ। लेना बन जी ना हुआ। देखबो जुगाड़ ओकरो। ले, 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 जल्दी जा, खा पी के आबे, जा। अभी ले नहीं आवा है। ए कोतवार। बुधारू। कहाँ बताओ रे? कब के होगे देखत? मैं जाबे नहीं करना घर भी। जब तक नहीं है ना, तब तक जाऊँ नहीं। ये मेरे कोतवार नहीं। गत कोटवारिन के एक ही जगह जाके हाका मार के चले आइस। वोल्टेज पावर हो गे तइसे लागत हे। सरपंच के ही बात ला मानथे, वो डौकी हे, हाँ। मैं तो हईच नो हंव। कइसन गुस्सा म दिखथे रे यहू ह। पारा हाई हे, पारा। का होगे कोटवारिन? काबर हाई फाई दिखत हस ते, हाँ? पैसा पावत हे, पौवा पावत हे, जात हे। हाँ, हाई फाई लागत हस एकदम से। जानो मनो का कहिथे, करंट मारत तइसे लागत हस कोटवारिन, है? हाँ, वइसने लागत हंव ना बुधारू। का बात हे? काबर मुंह फुलोय बइठे हस? अई हरे तोर आए के टाइम। अरे वो खाल्हे पारा डहर गे रहेंव वो, त थोकन ना टाइम ह हो गिस हे। एक झन आदमी मिल गिस, त ओकरे 5-10 मिनट गोठियात बतियात रहेंव, तेकर सेती टाइम। धान लुए जा। दिन के तो पता नहीं हे। दिन के कइसे पता नहीं हवे, वो पता। उवत हे ना, डूबत हे तेला। दिन ह का उवत तो हवे अभी, दिन ह का बेरा तो ना होय। त का होगे? बता ना। धान लुए। काबर मुंह फुलोय हस? काबर मुंह फुलोय? के कोने मार सकत हे? प्यारी मत मार। कब के होगे मैं तोला देखत हंव, अब आही, अब आही, अब आही, अइसे बोल के। तो थोकन टाइम ह हो गे। दिन भर सरपंच के घर में जाके एकदम करे रहिथस। तहूँ ह कोटवारिन, नइ समझत हस वो। मोरो दुख दर्द ल ते समझ जतेस न पगली, त ते अइसना नइ चिल्लातेस वो मोर बर, जाने। अब मैं काम ल करत हंव कोटवारी काम ल, अब एला छोड़ दंव त हमर रोजी रोटी कामा चलही कोटवारिन? सरपंच धरे तो डौकी, मैं तो ना ओकरे बात ल मानथस ज्यादा। तहूँ एक कनी गोठ मवाए, मैं गोठ ल निकाल दे, कुछ काय काम हे तेन ल बता ना वो। हाँ, खेत जाना रहिस ना। अरे कोटवारिन, ये सब चीज ला छोड़ ते, हाँ, चल। हंसिया उसिया, खाना उना धर, अउ खेत दू डंडा हलाऊं। कितना टाइम से बात कर रहे हो? हाँ, अतका टाइम के आ रहे हैं, हाँ, तो का चीज बरे ते, ते बात निकालत रहे, बने धर अउ निकलतिस ते ना, हट, मिली तो चेता ना, चल, खेत जाबो, खेत जाबो। चला। वाह दे, क्या गाना है। दू चार डौकी लाऊं। त धूप हे। होगे प्रेमीन, मेकअप सेकअप तो? ओ जो आदमी बोल के गिस ना, ओकर खेत करे जात हे लगा दे, ओकर धान ला लुए जात हे, अपन ला छोड़ के। लगाए बर तुहू लगा ले रहा। नहीं बने। होगे ना? हैं? त सुन ना, मैं का कहत रहे हंव, खेत जाबो, चल। खेत जाओ? हाँ। काय करो खेत में? हाँ। धान लूबो ना, हो उल्लू बना के कटवा छोड़ा। चल, जल्दी कर, चल। ए, मैं नहीं जाऊँ खेत। अरे हंसिया उसिया धर, चल चली, धान उन काटबो। एक कोन आ गे? मशीन के जमाना आ गे, सब मशीन में कटथे। आहा, ते नहीं जानस इहाँ के ताम झाम ला, रंग रंग के हेवय, कोटवार ह दूधी डंडा हलाहूं कहत रहिस हेवय। मार नहीं खाने हम लोग। अरे नहीं जानत ते ह, टेंशन मत ले भैया। मैं नहीं जाऊँ खेत में, मशीन के जमाना आ गे, सब मशीन में लुआथे। ओहो, मशीन मशीन मत करत रहा, मोला मशीन कर दिही पीछू ला। जान डरे, चल। अइसे कइसे कर दिही वो? डौकी दूसर लाहूं, डौकी जांगर वाले। बिलवा। जांगर वाले राम। अरे कोटवारिन, अई काय केछुआ कस रेंगत हस, लकर जाने कोटवार लगाही दे डंडा। दूर में हे तेन ला। रेंगत कहाँ? दू डंडा हलाऊं। हमर तो खेत ओती बर हे, हमन एती बर काबर जाथन? अब वो हम देखे नहीं हस कतना कस कांटा खूंटी हे तेन ला, एकर सेती से घुमा के लेगत हन तोला। मैं कभू नहीं आए हंव ना एती बर। ए, रद्दा ल कहाँ जानबे ते हो, ओ रद्दा वाह दे। उही मन हमेशा आवा जावा। क्या गाना है? ये साठ कस रद्दा जाने। चले, चल, ले चला जल्दी। दू चार डौकी लाऊं। जल्दी रेंग कोटवारिन, नहीं तो पैसा कौड़ी काट दिही वो। का बोले, पैसा? क्या धूप है। अपन खेत में जात हन, कोन हमर मन के पैसा ल काट? हाँ, हाँ, हाँ। एकदम मधास हो गया आजकल। अरे ले आओ जल्दी जल्दी, महूं कुछ भी कहीं बैठा। ये हावय जुगाड़ पिए के रे, शाम कन पीहूं मैं। ओ जो आदमी बोल के गिस ना, ओकर खेत करे जात लगा दे, ओकर धान ला लुए जात हे, अपन ला छोड़ के। अरे, ये खेत कती हे, दिखबेच नहीं करत हे, समझ नहीं आते कती हे खेत। हाँ, उल्लू बना के कटवा छोड़ा। ये कोन आ गे? दिन भर तोर मुंह पटर पटर चलत रहिथे, चुपचाप जाए बर नहीं हे। ले। छोड़। गिलवा नहीं तो, जेन मेर पाथस तेन मेर एकदम चालू हो जाथस, लाज ना शरम के। एक ठो तो शरम कर ले कर। एमा का शरम भाई, हम अपन डौकी मेर मया करत हन, एमा का शरम हे भाई? ते खेत खार हे, देख पहली। अब गे खेत खार हे, त खेत खार में कोनो नहीं, तेकर सेती मया करत हन हम। एकदम एकदम बिलवा। चला, मया नहीं जाने भाई, ये कुसुम ह गऊ। ए कोटवारो के ना दिमाग जगह तो देख, कहाँ करत हे। लगथे। अब चल, चल, खेत खार, कुआं, बाली सब जगह चालू हो जाबे। तो रेडियो का मतलब? इधर, इधर। दादा, भैया पगला वगला हो गे का? मार हंसिया ल धर के चिल्लाथे, "ए कोटवार!" दादा, भागे, हाँ ना? एक पागल हो गया सही। ये कोटवार के कोटवारनी ला कोन कुदावत हे? राह तो रे साले। दारू भैया, दारू मैं मंगलू, मैं मंगलू। हाँ, हंसुआ ले दौड़ाथे। ते मोटा वकील कैसे कुदात रहे रे? अरे मैं कुदात नहीं रहे, मैं तोला चिल्लात रहे हूँ मैं। चिल्लात रहे रे चोर साले, हैं? उही रुकवा ले रहिते, ओकर बाद चिल्लात रहिते, हैं? अरे खेत जात रहे, मैं रास्ता भुला गे रहा था, कुसुम भौजी दिखिस ना, त ओला चिल्लात रहे, मोला रास्ता बताही कहिके। इला थोड़ा रुकवा ले रहिते, फिर चिल्लात रहिते, बांच गे ना, मोर जी परान अभी छूट गे रहिसे। मोला डंडा में मार कसम कस के दे हंसता है। हाँ, त तैं गलती ओइसने करे है, चाहे मार है, काम करे है, चाहे त कहीं मार नहीं खाबे, अभी बांच गे, बोहरा हो गे रहिसे, अभी कहूँ मुड़े से मार रहिते, त हिमर राइट छै हो जा रहिते। अरे भाई, देख ताक के मारना चाहिए, बिन जा। अरे, रे मनाते। कोई ले थोड़ी ना मार देवे। अरे, आवाज न दे दे रहिते, चाहे। त मैं कुसुम भौजी करके चिल्लात रहा। कस के मार। अबे, चल, अब रोक, आ गाँव मत चल, अब सीधा भाई चल खेत। हाँ, चल। धर डब्बा ला। वाह, वाह, करत है, एक तो लेट से आना। चले, ये तो लास्ट का। दो तीन नखरा वाले। कोटवार मन ह पहुंच गे होही, चल ना दंगर दंगर रेंग, एकदम लुल्लू सुल्लू रेंगत हच एकदम, चल जल्दी रेंग। अत्ता दिन हो गे, अत्ता मार के मोर मइके, मोर एक दिन मोर दे तो मन लेगे नहीं आवी। वाह रे, कुछ है भी, मैं पकड़ के उतरवा के। के मन बड़े आदमी है, जान ले। नहीं जाओ मैं खेत। बड़ा समस्या है यार। डौकी नखरा वाली। डौकी नखरा वाली। अरे तभे त आज लेगत हव का मैं ह। चल, कोटवार मन पहुंच गे होही, चल, ओमन ह अलाली करत होही, बइठे होही। अरे आओ कोटवारिन, आओ, आओ, ये पहुंच गेन हो, आओ खेत। समझ गए। चल, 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 उतारे ला, चल, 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 लुए। समझ गए, समझ गए। चल। खबे, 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 खबे। ये तो ठीक है, लुबो पर एक आखर खेत है। अरे, ओला सब छोड़, वो ये उठात रहे ना, उतना टाइम ले गोहार लगात रहे, सुबह ले उठात रहे, मोला, "हे, खेत जाबो, खेत जाबो, धान ले लुबो," के, अब लुआ दे धान ला, चला, जल्दी। मैं अपन खेत के बोले, हमें खबर लुलू हुए ला। वो तो हरे तोरे खेत आए वो। नहीं लो, मैं अपन एक जन पौवा में बिक गया, एक जन मछली में बिक गया। एक ठन पौवा में ना ते बेचाई जाथस कोटवार। अरे आ ना वो कुसुम। आबेच नहीं करो मैं, हाँ। अरे आ ना भगवान, आ ना वो, जल्दी लू ना वो। नहीं आंव मैं, मल्ला के अपन खेत में। अरे कुसुम, बाजार जहाँ ना तो 2 किलो मछरी लेके आहाँ गो, रोहू वाला मछरी चाट चाट के खाबे तेला नहीं कि बे, चला जल्दी गो। मछरी लाबे? हाँ, मछरी लेके। लाबे मछरी? अरे मछरी कह सकते हैं, मछरी की मम्मी घलोक लेके हम शूटिंग करे के चक्कर में पापा बाद में लाबो, चला, चला ले। दूसरा खेत के धान ला लुआ। मोला जगा दे गोरी वो। हाँ, मुंह तो कम चला, हाथ ला ज्यादा चला। अब वो कुसुम कतना सुघर लगथे ना गाना गाना, है ना? तो नहीं मजा आवे वो। ओतेक बड़ खेत में, एक खेत में एक एक जगह चिपक गई। कटा दी तो हंसिया में। सीधा बाय लू ना रे, वो कौन सा लू? अरे ओती तो लू आ गई, कोती आ था, थपाए पड़ा था मोरे ऊपर। सीधा बाय लू। भाई के मैं कुसुम भौजी में जा। हदर, हदर, हदर। का देखा था इसका? बेकार, वो डौकी तीर में जाबे रे, हैं? सीधा बाय बर लू। अरे मोर डौकी तीर में लुआही तोला ना, ऐसे नहीं से लुआ सकत हवस ते। तो जल्दी जल्दी लू ना तो भाई क्या? जींस पहन के धान लुआथे रही। एकदम मन ठंडी आराम। घुस के लू भाई। बने लुंगी लपेट के आए होतिस, चड्डा पहन के, मोर हाथ कैसे लोअर पहन के तन धान लुअल बनतिस। जींस ला पहन के आ गए। मजाक लूहूं कि से विचित्र हो। बर्तन में लुबे ना आए कना लुबे। ए भौजी, ये जल्दी जल्दी नहीं लुआथे, देख ना, मन ठन के लुआथे। नाये था एकदम हदी हदी करके अब लू ना। तें तार के हो कर तीर मजाक लूहूं कि के से हम तीर में मैं लुआ भौजी। मैं ते ही बरा। ठीक। तो जल्दी जल्दी लू ना, हाँ, तो भैया लू, तो। लू, तो। हाँ, मैं लुआ था। तो जल्दी तहु लूबे। साले तबे किसम बर बिहाव कर ले रे, बर बिहाव कर ले, माने नहीं। बर बिहाव करी तो जी। चल, चल भाई, चल जल्दी कर, चल, चल, टाइम हो गया। अब मैं नहीं जाऊँ, अत्ता दूरी आ, मोर हाथ पिरा गे, बैठा, मैं जाबे नहीं करूँ। का नहीं जावत से? यही है फसल वाले भौजी। तीर में कोटवार मन देखो दे लुआथे, कोटवार। वो देख, वो में लुआथे। मैं जाबे नहीं करा, मैं थक गया, अरे। वो हाथ में कहाँ गए, निशान पर कांटा फूटे गड़ गया। सब गड़ही तोला, एकदम बैठ के भैंसी का। उठ ना। डबल भैंसी है, अब तो मैं और नहीं जाऊँ। नहीं, ये लंडी है, एकदम पलथिया के बैठ गए हवा, चल। घर के गद्दा समझ में मैं जब तक उठा नहीं लेबे, तब तक मैं अइसन खींच खींच के धान लुआ पाही का कोई? मैं नहीं उठाऊंगा, चल। आप देखना चाहा कि नहीं जाऊँ मैं? अरे खेत खार म मही जो तोर वजन म धर जहाँ। फैशन वाली मटमटही टूरी चल जाही ना। ले, एक गोड़ लागू। बस, सिखा दे चला। एक गोड़ ला दे मेर कर तो। दे मेर कर ना, दे मेर कर। जाबेच नहीं करा, रेंगबेच नहीं करा। अरे रेंगे ए, दे। लागू करेल का? ओ गोड़ ला कर। मोला झन देबे भगवान, सुन तो मुँह फुलही डौकी झन देबे। हाँ? चल, चल, ए देख, ए देख, अइसे रेंगथे, ए देख, टुंगरुस, टुंगरुस, ए, कतेक लागी, लागे नहीं खेत में, बस, अब हंसिया ल धरबे, ए दे, अउ ओकर संग में जइसने करही नहीं, तइसने हे ऊपर ल धर के अइसे, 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 अइसे लुबे। मोला नहीं आय लुए हुए, मैं नहीं लुआं। त तो लुए ल कोन कहाथे? देख बे, रील बनाथस ना, त जइसे जइसे करथे तइसने करथस ना, बस उसने अइसे धर ले, अइसे पुतका जाबे, देख बे, सुन ला, ओ दे, उसने करबे, चल। अरे चल जा ना, प्यारी मारत हे बस। नंबर के दुष्ट हे। लात खाए वाले काम नहीं करत हे। एडवर्टाइज। एकदम मार झपाए परत हवस। तोला कुछ लगथे कि नहीं लगे? बजरंग बली। मोला कुछ, मोला त बने लागिस जब आइस त। नहीं करते? नहीं त तोला बने लागिस हवे। हो, साथ लागे। डौकी रह के भी एकदम दूसर के डौकी देखत रहिथस। मोर साथ लागे हे देखे को। हाँ। ले। मोरे डौका ऊपर एकदम डोरा डारत रहिथस। अरे कोटवार। हाँ भैया। तो समझ में नहीं आते यार, दिन बुड़त हे यार। अरे। नहीं लुआ तुमन हा। लुआत तो हे गा, का करबे गा, तोर धाने उसने सुते सुते धान का करन भैया, लेट तो होबेच करी धान ल लुए। बने सिखा दे ओला। हाँ, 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 मैं लुआत। चल चुपचाप बैठी। अरे, देख, देख। अउ तैं ह चुपचाप बैठ के ना तू। होशियारी मारत हवे, आप प्रेमी, आप प्रेमी कहत हे। अरे वो वो भैया। पूनम की लड़ाई जैसी ये। मैं नहीं आऊँ। ए, मैं अच्छा सिखाना नहीं प्रेमी। हाँ, मुट्ठी में। हाँ, हाँ, हाँ। चुप, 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 शरम रखे। लाज शरम तो तोरा कर। दिलवानी तो। ओए, मैं कुछ नहीं करत हूँ, वो मैं बस सिखाहूँ कि अपन तीर म लात रहे हूँ। मैं सिखा दूँ। तैं सीखे पढ़े है, जाने। कर अब चुपचाप। ये दरे। आज ना निपोरत हवय। अरे, चल, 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 चल। मोर खेत देवा, मैं काबर लूँगा, तैं लू। तोर खेत कैसे? मैं काबर लूँगा, मोर खेत। चल लू। ए। लुए के पैसे देथव ना तोला। अब तोला तोर बाई सिखाही, रुक जा। ज्यादा हुकुम मत चला, समझ गए? तो समझ नहीं आते। ओ, प्रेमीन, सीख गए ए, तू आगे खेत में झगड़ा हुआ है, तो सीख के, सीख के चिल्लाते हैं। हाँ, प्रेमी ना। आदमी बैठे में फ्लर्ट करत। प्रेमी, हाँ, सिखा। अब इतना दुष्ट है वो, हाँ। अपन बैठे औरत ला धान लुए ल कहाथे। हाँ, तोला एकदम जबरदस्त होतिया। मंगलू, तैं ह कार सिखाबे नहीं। अरे, तो तुमन झगड़ा होथे भाई, तुमन नहीं होथे मैं का? सिंगल हूँ भाई, मैं सिखाहूँ। ए, आप प्रेमी नेतिया। अरे, ओकर डौका हे, डौका ह मार मुरई सुन ना, सुन ना, कोटवार। हाँ, हाँ भैया। तो नहीं हो सके का? नहीं, होही, होही, टेंशन झन लेते हैं। हैं? नहीं, नहीं, होही, होही, टेंशन झन ले। नहीं होता तो जा भैया, भाई गे। नहीं, नहीं। तो सीख गया ना? हैं? चल, तैं मैं लूबो, तुमन जाओ यार, भाई गे। वाह, का दिमाग से हो। भैया, रोजी मान गा, हम इसने छोड़ के नहीं जाते। चल, लुआ थन ना गा, ले ना, चल, चल, चल। दे हंसिया, ले यार। कलेचुप। बेरा हो गया, जल्दी आ। आ जाइए। ए का यार कोटवार, धाय धाय आके बैठत रहिथस तेहा। बेरा हो गे यार, भूख ला थोड़ा इसने जान दे, भात बासी लान तेला खाबो नहीं है। का दिन भर लुआ खड़े रही तो खड़े खड़े आ गए। समझ, करे बर हे यार, सोच बाय कर, देख, समझा ना भाई कोटवारनीन, तोर कोटवार ला, ए काय तुहर तमाशा, एको का लुए हतेन म आके बैठत ह। तुम्हारे इम्पोर्टेंट काम। तो देख, आधा हो गया हवय। एक पाही बचे हे, तेनो बर चिल्लात रहिथस पुरो पुरो। आहा, का एक पाही, एक पाही करत हे यार, फाइनल करना चाहिए ना। हेलो। रख ना यार फोन ला। रहा तो इम्पोर्टेंट काम आहे निपोर। का के हे? काकर खेत में थ्रेसर गे रहिसे? अउ पैरा ला? अच्छा हाँ, कांदी हाउस में तो अटके हुए गाय बन जाते हैं। इही चीज ला मैं सुबह कन हाका पार के आए हंव मैं, हाँ, कि अपन अपन खेत के पैरा ला झन जलाहा, झन जलाहा। हाय, आखिरकार उकरे गाय गरवा मन खातिस नहीं, कांजू हाथ में जातिस तेन ह। एक कन आदमी मन बात ला सुने नहीं, भी सट ले पाथे तहर जला देथे। अरे रख ना यार फोन ला। अरे रुक तो यार, ये तो टेंशन आ गे साले ल हमला। देख, हाँ, हाँ। मोला तभे ना गुस्सा लगथे एकर ऊपर, जान रे। इम्पोर्टेंट कॉल आहे गा। हाँ, हाँ, एकरो ले इम्पोर्टेंट कॉल हे ओखर। रख ना यार। अरे रुक ना। हाँ, ले चल, ठीक हे, मैं सरपंच मेर जा, हाँ, हाँ, हाँ। ए दे, इही चीज ल तहूँ ल केहे हंव, बचा देंव, निपोर तैं मोला लू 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 कहत हस। बने तहूँ ल केहे हंव ना, आई कि धान पान ला मिसवा लेबे, ओकर बाद तैं ना पैरा ला सीधा ला के दे देबे कि तैं जलाहूँ जलाहूँ कि कहत रहे। अरे, मैं नहीं जलावंव यार, मजाक करथंव तेनो ला। एको साल जलाए हंव तेन म जलाहूँ, महूँ जानत हंव, पैरा ल ये जरूरत पड़थे। मोर घर में गरुवा गाय नहीं हे त का होगे जी, लेकिन कोन गाँव में त हवय, मैं पैरा खुद देथंव यार। अच्छा है कि ये चीज ला सब झन ला मैं सुबह कन के हांका पारत आत हंव, खाल्हे पारा लेकर ऊपर पारा तक के पूरा, कि अपन कांदी हाउस में जब गाय भटक जाथे अउ उठा के ले जाथे, एक दिन दो दिन तक कांदी हाउस में रहिथे, तो बेचारा मन खिलाथे। हाँ, बात तो सही। तो अच्छा है, जब पैरा तुम्हारा काम के नहीं है तो भैया दे दो, कोई दूसरा के काम आए। चलो नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलथन, तब तक के लिए जय जोहार। अगर वीडियो पसंद आए तो वीडियो लाइक कर लेना, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलना और बेल आइकन ला प्रेस कर देना। ऐसे ही रोज जब वीडियो मैं अपलोड करूँ तो ओकर नोटिफिकेशन तोर पास जात रही।